जामशोर में सिंध यूनिवर्सिटी के मुलाज़िमन जो मुतालबन की मनताला एहतिजाज जारी है। मोहम्मद अली घांगरो, जुल्फकार रस्तमानी, सजाद शाह, मंजूर पमर ऐं ॿियनि जी अॻवानी में एडमिनिस्ट्रेशन ब्लॉक अॻियां एहतिजाज करे धरणो हंयो वियो। हुन मौक़े ते अॻवाननि ॻाल्हाईंदे चयो त जॉइंट एक्शन कमेटी जे एहतिजाज ऐं यूनिवर्सिटी इंतिज़ामिया जी होड़ सबबि शागिर्दनि जी तालीम तबाह थी रही आहे। अहिड़ो ड्रामो बंदि थियणु घुरिजे। हुननि चयो त जल्द मामिलो हल न कयो वियो त हू अहिड़ो एहतिजाज करे ॾेखारींदा जो ऑफिसर पंहिंजी कुर्सियुनि ते वेही न सघंदा। यूनिवर्सिटी इंतिज़ामिया खे चितारियां थो त यूनिवर्सिटी खे करप्शन खां पाक कयो वञे। करप्ट को बि कामरो असांखे मंज़ूर न हूंदो ऐं पोइ तंहिंजा जेके बि बुनियादी मसइला आहिनि उन्हनि खे फौरी तौरु हल कयो वञे। न त ॿी सूरत में असां बि लतीफ़ ग्रुप जा इहो हक़ रखूं था त असां पोइ तंहिंजे उन बुनियादी हक़ लाइ जदोजहद कयूं। अॻवाननि चयो त जॉइंट एक्शन कमेटी जा मुतालबा पूरा कया वञनि पर खेनि करप्ट माण्हुनि जे उहिदनि ते मुक़ररी क़बूल न आहे। असांजो मौक़िफ़ जेके इहो आहे जो अगरि वाइस चांसलर हिननि जा मुतालबा मंज़ूर करे थो, जेके जाइज़ मुतालबा आहिनि मुलाज़िमनि जा उहे भले मंज़ूर करे, पर जेके अंदरूनी कहाणियूं आहिनि करप्शन जेके माना जिन ते बि करप्शन जा इल्ज़ाम आहिनि उन्हनि खे वरी साॻियूं पोस्टूं ॾेई साॻियूं मुरादूं ॾेई यूनिवर्सिटी में करप्शन जी जेका यलगार थिए असां उन जे ख़िलाफ़ु आहियूं। उन जी असां रस्ता रोक कंदासीं। सिंध यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि चुतार ॾिनो त जेकॾहिं करप्शन में मुलविस माण्हुनि खे ॿीहर मुक़ररु कयो वियो त एहतिजाज जो न खुटंदड़ सिलसिलो शुरू कयो वेंदो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।